चला चलथन चाची घर। आले, आले दक्षु भैया, का करत हस? आले, मैं दक्षु भैया के तो वीडियो बनाय लागेंव। त संगवारी हो, मैं आगे अपन चाची मन घर। अब ये चाची मोर सब्जी देवत हे, बड़ा का सब्जी हे चाची? भजिया। भजिया हे संगवारी हो, हवे दे कढ़ी, अच्छा लगत हे देखे म, अतका सुंदर दिखत हवे। ए दे मोर चाची, अब मोर चाची काम ला दिखात हे संगवारी हो, का काम करथे त। ए दे, बतावा आप मन हे काय? ए हरे समोसा हे ना, ये समोसा के आलू हरे, कितना सुंदर दिखत हे, मस्त टेस्टी लगथे। मोर चाची बनाथे तेन समोसा, एक बार आप मन भी खाए के देखू। अउ ए दे दक्षु मेहनत करत हवय, एती ये तरात हे तेन ला देखावत हवय। अउ ए दे संगवारी हो, एकदम मस्त हवय ना, अच्छा लगथे मोला, बहुत अच्छा लगथे, रोज खाथव मैं हा। अभी बंद कर दे हा का चाची? अउ ए दे मोर चाची। तुंहर बर आहा ना त 5 रुपया संगवारी हो, बाकी जगह म 7 रुपया मिलही, है ना? त आप मन भी एक बार जरूर आहा, खाहा अउ ना दक्षु। ए दे दक्षु ह इहें आथे, रोज खाथे एक ठो समोसा, त दक्षु के एकदम फ्री वाले रहिथे ना दक्ष। तो संगवारी हो, आप मन भी बनाथव का, कमेंट करके बताहू। मैं तो फिलहाल थोड़ा बहुत सीख गे हंव, पर अच्छा से मोला नहीं आवे। दे चाची ह कितना अच्छा बनाथे, दे मोला बहुत अच्छा लगथे एखर बनई ह। मोला बनाल नहीं आवे, काश महू ल आतिस। सीखे रहें पर भुला जाथंव फिर मैं ह। अब ए दे अइसे काटथे, है ना। अब दिखात हंव चाची कइसे बनाथे तेन ला। ए दे संगवारी हो, कुछ अइसे बनथे समोसा। अरे वाह, तो मोड़े ल बहुत अच्छा आथे चाची, मोला नहीं आवे कइसे ओइसने मोड़े बर। ए दे चला एक बार तीर ले देखा देथंव, एकदम मस्त। दक्ष खुश होवत हवय। ए दे संगवारी हो, देखा, ए दे अइसे बनथे समोसा ह। अरे वाह, ए दे दक्षु ह एती बर हे, ए दे देख, एकर मोड़े वाले स्टाइल अच्छा लगथे मोला। मस्त सांस से मुड़ जाथे ना चाची, तोर तीरन एकदम मस्त, एकदम दिखथे पर। ए दे अइसे काट काट के रखे हे संगवारी हो एला, है ना, एला बेले रहिस हे पहिली, ओखर बाद दूदी टुकड़ा करे हेवय। ए दे बन गे, तीन गोड़ के तितली नहा खोर के निकली। ए दक्षु के तिहार आ गे हेवय ना दक्ष। अभी लॉलीपॉप पाए हे तब तक वो नहीं करे। एखर बाद ए तको बनाबे ना चाची, आलू गुंडा बनाही, भजिया बनाही संगवारी हो। सबसे शुरू समोसा बनाथे, काहे कि समोसा बहुत सारा बनाना रहिथे ना, समोसा सबसे ज्यादा बिकथे, हाँ चाची? हाँ। एकदम मस्त टेस्टी लगथे, मसाला अच्छा बनाए ला आथे चाची ला। एक आध दिन ना मसाला के रेसिपी दिखाहूँ है, कइसे का का डालथे तेन ला। फिलहाल अभी इतना ही बना लेथंव, काहे कि मोला जात हंव खाना सब्जी भी बनाना है संगवारी हो। मैं बनाहा खाना सब्जी, अउ चाची ला अभी फ्री छोड़ देथंव मैं हा। ए ले दक्ष, खा डरिस आधा ला का? ए दक्ष के मिल गे हे, आधा ल खाओ डरिस गिरा गिरा के। ए ले। चा, अरे, हाय। खा लिया बेटा। चल हो, अभी शाम के बेरा ए, अउ हमन नीचे ले आगेन छत, काहे कि हमर घर म आगे हे सब झन ला आई फ्लू, मोर दो देवर ला छोड़ के, है ना, मोर दुनों देवर ला छोड़ के, बाकी मोर पति, मोर बच्चा, मोर सासू माँ, तीनों ला आ चुके स्वाइन फ्लू का। आई फ्लू आगे संगवारी हो। मोर ननद ह डर म न हमर तीर आवत नहीं है, दिन भर एती ओती भागत हेवय, तुहर ह कूद दिही कहिके ना। अब एदे हमर घर तीर के पेड़। त संगवारी हो, आप मन के तरफ भी ये आई फ्लू इतना फैले हे का, जरूर बताए। यहाँ तो ऐसे होत ना, एक घर में एक झन ला आत हे त टोटली सब झन ला लाइन से आ जावत हेवय। अब मोला भी थोड़ा से लक्षण लगत हे मोरो, ए वाले आइस ह। अब पता नहीं, मैं छोटी से ऐसे कहत हे, देखत हस एला, ऐसने करबे तैं हव। रोज किस करवाथे लल्ला तीरन। ना हो। यस। त संगवारी हो, हमर छत अब सीढ़ी बन गे त रोज आथन ना रत्ना सन, 1-2 साल ले देखे नहीं रहेन अपन छत ला हमन ह। अब एदे हमर चौक संगवारी हो, एदे मंदिर शंकर भगवान के। अउ इसको लेना, इसको। रुक, बनात हन। त संगवारी हो, पूजा उजा हो गे हमर। अब एदे बाबू ह प्रणाम करे ला आए हे अपन पापा ला। ले बेटा, जय कर दे, जय, जय कर पापा के। हाँ, गुड, गुड बेटा, वाह। त संगवारी हो, ए हरे बच्चा मन के अच्छा शिक्षा, जेला रोज मोर बेटा फॉलो करथे, रोज पूजा करथे, दिन म ना तीन बार पूजा करथे, एक सुबह, एक दोपहर अउ एक शाम। अउ ऐसी एहा पैर छूथे। संगवारी हो, मोर पूजा उजा हो गे अउ रात हो गे संगवारी हो, मतलब 7:30 हो गे। अब मैं जात हूँ अपना करहूँ खाना के तैयारी, मतलब का बनाहूँ तेला देखत हूँ। फिलहाल मैं शायद ना बरबट्टी बनाने वाले हूँ, मैं बरबट्टी सब्जी बनाहूँ आज, काहे कि हमर बाड़ी के है ना। तो चला संगवारी हो, बने रहा। अब मैं बनाने वाली हूँ बरबट्टी, थोड़ा से हल्का ना, कहाँ गया उसका? चला, मैं मोर ननद ला देख लेथंव आज का करत, काहे कि चाची नहीं हवय। थोड़ा देख के आत हंव का करत हे तेला ही। चलो बने रहा। का करत हस? मैं तोला देखे ला आए हंव, का करत हस? चाची नहीं हे ता कहिके। ता संगवारी हो एदे, मैं उम्मीद नहीं करे रहेंव पढ़त होही कहिके, लेकिन पढ़त हे भाई, माने ल पड़ही। अउ एदे एसी के साथ का सब्जी बनाच रत्ना? वो दिखात हंव भाई, रत्ना का सब्जी बनाए हे तो। त संगवारी हो, एदे कढ़ी सब्जी हेवय रत्ना मन घर, काहे कि कढ़ी अतका टेस्टी रहिथे, त एक घक खाबे त उच खाए के मन करथे, दू बार खाबे ठीक लगथे कढ़ी ह। त एदे कढ़ी, एदे पढ़त हे ना, जात हंव मैं तो देखे ला आए हंव, टीवी भी देखत हे अउ पढ़त भी। अब सोच ले का करत हे, पढ़े में ध्यान हेवय कि टीवी में ध्यान हे। त बाय, जात हंव। बाय कही ना।